नचनिया संघवा जिम करेला। तो का एगो बात पता बा भाई लोग, शिवानी सिंह एगो सैड सॉन्ग लेके आइल बाड़ी और उस सैड सॉन्ग में खेसारी लाल यादव के पत्नी चंदा भाभी के रोल क्रिएट कइले बाड़ी। आओ लगी हमनी जान जाला आखिर में वो काहे चंदा भाभी के रोल क्रिएट कइले बाड़ी। तब तक तनी हमरा वीडियो में बन रहा लगी। तो का हाल बा भाई लोग, आशा और उम्मीद करता नहीं कि बिना कोनो लहसुन प्याज खाए बिना तो हनी स्वस्थ ना बोल। आओ लोग आज के वीडियो स्टार्ट कर जला। आइए देख। तो देखो लोग भाई लोग, शिवानी सिंह जौन फाइनली गीत लाइल बाड़ी, वो गीत के नाम है नचनिया संग जिम। छोड़ के अपन कनिया नचनिया संघवा जिम करेला। फाइनली हमनी बात कर जला ये गाना के बारे में। तो ये गाना में लिरिक्स दिल बड़न अखंड प्रजापति तथा म्यूजिक डायरेक्टर MS बॉय। सुने में आवता कि शिवानी सिंह गाना गा के खेसारी लाल के पीछे में बांस कइले बाड़ी। अरे कहना क्या चाहते हो? ना सॉरी टारगेट कइले बाड़ी। हमने जानल जला ये गाना के स्टोरी के बारे में। तो ये गाना के स्टोरी ई बा कि कुछ दिन पहले खेसारी लाल के वीडियो एगो वायरल भइल हुए आकांक्षा पुरी के साथ है जिम वाला। तो बस यही वीडियो देख के शिवानी सिंह के पता ना कौन बिना चाम वाला कीड़ा कटले रखो। जाना तार लोग ये गाना में खेसारी लाल के टारगेट करते हुए चंदा देवी के रोल निभाते हुए कुछ इस प्रकार अपना दर्द के ब्याह कइले बाड़ी। बस कइले बनी बर्दाश्त तो हर जानी ले चरितर। हमरा बात के तू अपना कान के ठेपी निकाल दो और गौर से सुनो। कहल जाला कि मर्द के जौन जात बा एक जगह ना रहेला और 20 गो थरिये में छेद करेला और पता ना कहाँ भी छेद करेला। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। बस ऊपरे मनवा से म्यूजिक तो बनेला पवित्र। मिस्री जस जिंदगी काहे नेम करला। बहुत लोग के लागत था कि शिवानी सिंह खेसारी लाल के टारगेट कइले बाड़ी, लेकिन हमरा देखे से लागत था कि शिवानी सिंह टारगेट ना बल्कि खेसारी लाल के एगो आईना दिखा के काम करत रही। छोड़ के अपन कनिया नचनिया संघवा जिम करेला। कि तारा अब ई उम्र में ई सब ना करे के चाहिए, काहे कि तारा बेटा हो गइल बा बेटी हो गइल बा। देख बबुआ बबुनिया के मुंह हो। सुनो खेसारी भैया, हमरा से एगो कविता के माध्यम से कुछ सीखो। कहल गइल बा फूलों से नित हंसना सीखो, भंवरों से नित गाना और पेड़ों के डाली से सीखो सदा शीश झुकाना। अब तू फल दे दिल बड़ा, अब तारा झुके के चाहिए। क्या सोच है रे तेरी? रोवा के जाने वाला लोग बाटे नामी। तो ई बात एकदम परफेक्ट बा कि तहरा के चाहे वाली ढेर लोग बा। चर्चा में बानी बड़ा होई बदनामी। अब तहर कोनो मान के चलो MS वीडियो वायरल होता तो तहर कितना बदनामी हुई। रहत रहला जरिया हमारा रहेला अब फरार हो। तो तहनी भाई हमरा वीडियो के ई बारे में का कहे के चाहता लगी, आप कमेंट बॉक्स में जरूर दे लगी। मिलत नहीं एक दूसरा वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद जय भारत।